हाँ तो तू ही हरे बाड़ू ठीक ना। काहे हर बानी तनी बताओ तो हमके। माने तार बियाह भइला के बाद हमारा से तू प्रेम कइलू हैं। क्योंकि बियाह हो जाला तो अपना मरद से प्रेम कइला तो तू हार बियाह भइल आ तू हमारा से प्रेम कइलू। बियाह कम हेहर नहीं खूब प्रेम हेहर बाड़ू। अच्छा प्यार कौन कह के होखेला का कि हम तोहरा से हो खब। हे करियट पर तू कैसे मर गुल हमारा समझ में ना आवेला हैं। करिया तो भगवानो रहना राधा कैसे मरा रहली। अरे राम हो राम तो उहे माने भगवान करिया सांवर एक तो मोय गोर गोर खोजे तेरे से आ देखा तो हई हा पाठ गोजी सुना पहिर के आइने सांवर तो प्रभु श्री रामो रहना सीता जी कैसे पसंद कर लेली होय हैं। तो मेन हमारे समझ में नहीं के तोहार बियाह हो गए तबो हमारा से प्रेम करत लो गोड़ चाहे बियाह करिया होखला के बाद गोड़ चाहे करिया समाज रा दिल के भीतरी है। होय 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 आ सुना कहो बियाह कैलस के मतलब कुछ ना होखेला ठीक ना। हां प्यार हो गइल तोहरे से तो हो गइल की हो गई बताओ। सुन हम तोहरा के छोड़ देव ई हो नहीं खे सकत आ तू हमरा के छोड़ देबा ई होखे ना देव। आज तो मारा दा बाढ़ में फेंकबू का ए बाढ़ में फेंका चाहे डूब के मर जाओ ओसे हमर कोनो मायने नहीं खे। इतना बाढ़ आइल बा घरे बाढ़ आ गइल हुई ओनी के भागत फिरत हुई ओसे हमर का मतलब बा। ये अभी तो बानी हम गजब लड़की बाड़ू हो। एगो होला कि चल हम प्रेम व्यवहार बा अपन जब ले खनी पेनी मुंह पोछने ओकर बाद मरद के भइनी आ तू ए मरद के होके सुना, हमार होतलू। खैला पियला मुंह पोछे वाला हम इंसान ना हनी ठीक ना। हम लड़की भागे वाली ना दागे वाली हई समझ गइला ना। ये मत सोचिए कि बियाह हो गइल तो भूला जाई हमरा के कबो जिंदगी में नहीं भूला सकत। तू हमरा के भूला जीबई हम होखे ना देब कबो कि मेहरारू आ गइल तो भूला गइनी घरे ना चल गइनी ना तो फिर से बात कर। ए दादा ऐसा काम मत करी हो जाए तो तोहरो बियाह भेल हमरो भेल तो प्रेम व्यवहार बनल रही ठीक ना। तू हमारे से मिले हम तारा से मिलब इतने भर ना। हाँ लेकिन ना तहार मरद जाने ना हमार मेहरारू जाने। हाँ तो उहे ना बतिए बा। हाँ तब ऐसे कहे कहत रह कि छोड़ द तब का पागलाइल बड़ा का कब हो नहीं के सकत कि तोहरा के छोड़ दे। अच्छा अच्छा जा जा चलो जा ठीक बा हाँ, जा। जाए के बहुत रहे तो पनिया बढ़ता ठीक ना। हाँ जाए के बहुत रहे पानी बढ़ जाई ना तो जा ना तू पाई। एकदम बाढ़ आइल बा तब हमरा से मिले आ जात लो ठीक ना। बाढ़ आइल तो उससे का अरे बतावा ना तनी। हूं तो मैं करे जा हिल जाला हो। बाढ़ आइल तो उससे का अच्छा ठीक बा पहले जात नहीं तू बाद में निकली हो ठीक है तो जा जा जाता नहीं। बाय। का सोचतारन कि बियाह हो गइल बा त प्यार कइल कम कर देब हैं। ससुरा चल जाइब न तब दूसरा खातिर ना लेकिन इनकारा खातिर जरूर हम ससुरा से नैहर आ जाइब। इतना प्यारे इनका से हो गइल बना कि का बतावे के। चलो हम हो जाते तो निकल गई ना।